आगे चल के उ चैनल पे बढ़िया बढ़िया स्टार लोग के गाना आवे वाला बा। नमस्ते प्रणाम भाई लोग, हम मनीष प्रताप। भाई लोग आज हम वीडियो में रउआ लोग से एगो चैनल के बारे में बात करम, जौन चैनल भोजपुरी के चैनल है और बहुत बढ़िया चैनल है, नया चैनल है जौन आज के डेट में बहुत ज्यादा वायरल होता। उस चैनल के गाना कोनो गाना अगर डालाता उस चैनल पे तो उस चैनल के गाना कोनो गाना वायरल हो जाता। तो भाई लोग हम उहे चैनल के बारे में आज हम वीडियो में बात करम। ऐसे भाई लोग ये वीडियो के बिना स्किप कैले ये वीडियो के पूरा देखी और वीडियो अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी और अगर चैनल पे नया हो तो चैनल के सब्सक्राइब करी। भाई लोग रउआ लोग के उस चैनल के नाम बताओ तनी। उस चैनल के नाम है अग्नि फिल्म्स चैनल। जौन चैनल भोजपुरी चैनल है पे बढ़िया बढ़िया सिंगर लोग के गाना आवेला और उस चैनल के थ्रू सब सिंगर लोग के बहुत बढ़िया सपोर्ट मिलेला। और भाई लोग आगे चल के उस चैनल पे बढ़िया बढ़िया स्टार लोग के गाना आवे वाला बा, जैसे में शिल्पी राज, नेहा राज और तमाम स्टार लोग के। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है। तो भाई लोग रउआ सब जाइन जा और उस चैनल के सब्सक्राइब करी जा ताकि वो चैनल बहुत बड़ा चैनल बने और वो चैनल से छोट छोट कलाकार के सपोर्ट मिले। और भाई लोग हम वीडियो के डिस्क्रिप्शन में चैनल के लिंक डाल दे, हम रउआ सब जाइन जा और क्लिक करी जा, चैनल खोली जा और चैनल के सब्सक्राइब करी जा। और भाई लोग ये वीडियो जेकरा जेकरा अच्छा लगे तो लाइक करी, शेयर करी और अग्नि फिल्म्स चैनल के सब्सक्राइब कइल ना भूली। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।